बिल्कुल लूज रखना बॉडी को। रिलैक्स, बिल्कुल लूज, कुछ नहीं होगा, कुछ होगा। आओ। थोड़ा सा डाउन होइए और थोड़ा सा बस, अभी भी थोड़ा और ये लग रहा नीचे आपको। Deep breathe in, breathe out, loose, relax. Very nice. Just breathe. बिल्कुल loose. ऊपर हो जाइए आराम से थोड़ा सा। सर Deep breathe in, breathe out, loose, loose, loose. It's okay? Yeah. Breathe out, loose, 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 loose. Very nice. Nice. Deep breathe in, breathe out, loose, loose, loose. बिल्कुल लूज रखना है। Breathe in, breathe out. Loose, loose. Tightening, tightening, loose. Oh. Very nice. मेरी तरफ 1 से टर्न दीजिए इस तरह। आगे ये थोड़ा सा ऐसे। बिल्कुल लूज रखनी बॉडी, टाइट ब्लॉक करिए इसे। बिल्कुल लूज। ये ब्रीथ इन, ब्रीथ आउट। Left breath in. Other side.
टाइट नहीं करना है बिल्कुल। ब्रीथ इन, ब्रीथ आउट। ओह वेरी नाइस। ऐसी रखिए। ब्रीथ डीप इन, एक्चुअली ना फॉरेन में कैरोप्रैक्टर इंजॉय करते लोग, इंडिया में नहीं होते। Only one side. deep breathing, loose. थोड़ा सा अपोजिंग ऊपर। वो छोड़िए करेंगे। Tight. Loose. Oh. Loose. Loose. Wait. Strawberry. नीचे हो जाएगी थोड़ा सा।